अरे मेरे छोरे का ब्याह करवा दे, तेरा ही गुण गाऊंगी। अरे गठजोड़े की जात बोल दी, गैल बहू नै ल्याऊंगी। अरे मेरे छोरे का ब्याह करवा दे, तेरा है गुण गाऊंगी। अरे गठजोड़े की जात बोल दी, गैल बहू नै ल्याऊंगी। और जितनी मेरी माताएं, बहनें, यानी बुआ, भाभी, जो भी बैठी हैं, सारी मन में जो सोच रही है, अपणा चाहे रिश्तेदारी में कुआरा हो, उसकी भी अरदास लगा दियो, यानी कि किसे का घर बसणा चाहिए, अपणा के जावै है, ठीक है। और क्या कहेंगे ताली बजा के? अरे गठजोड़े की जात बोल दी, गैल बहू नै ल्याऊंगी। हाँ। गठजोड़े की जात बोल दी, गैल बहू नै ल्याऊंगी। मेरे छोरे का ब्याह करवा दे, ओ मेरे छोरे का ब्याह करवा दे, तेरा है गुण गाऊंगी। गठजोड़े की, हाँ, गठजोड़े की, अरे गठजोड़े की जात बोल दी, गैल बहू नै ल्याऊंगी। अरे गठजोड़े की जात बोल दी, गैल बहू नै ल्याऊंगी। किसे घर में खुशी आ जा तो पड़ोसी का बिल्कुल सहन नहीं होए, या बात सच्ची है। और खास करके अपणे आली बिरादरी में, यानी कि लुगाइयां में सहन शक्ति कम हो है। किसे का घरां कुआरा छोरा हो, यानी कि कुआरी छोरी हो, और दो मेहमान आ जावैं न्यूए, जरूरी थोड़ी है रिश्ता आले आवैं। जदे उसका न्यू फड़का हो जाएगा, अक इनका तो रिश्ता आले आ गए, अर तेले रह गए कुआरे। न्यू बोली, माँ, इस बात तै मन्नै डर लागै है। और के कहण लागी सब तै पहले? एक लाल सै वो ही कवारा, क्यूकर धीर धरूं माता। भांजी मार जमाना हांडै, मन में खूब डरूं माता। अरे भांजी मार जमाना हांडै, मन में खूब डरूं माता। अरे एक लाल सै वो ही कवारा, क्यूकर धीर धरूं माता। भांजी मार जमाना हांडै, मन में खूब डरूं माता। अरे भांजी मार जमाना हांडै, मन में खूब डरूं माता। भांजी मार जमाना हांडै, मन में खूब डरूं माता। और के कहण लागी? पल की खबर नहीं सै रे मैया, पल की खबर नहीं सै रे मैया, बेरा ना कद मर जांगी। सही बात है कि एक पां धरां दूसरे की आस नहीं, बेरा ना कद शरीर खत्म हो जा, कब जान लिकड़ जा। तो वा बुढ़िया बेचारी इस बात तै डरै थी और के बोली? अरे गठजोड़े की जात बोल दी, गैल बहू नै ल्याऊंगी। हाँ। गठजोड़े की जात बोल दी, गैल बहू नै ल्याऊंगी। ताली बजा करके। और दूसरे नंबर पर के कहण लागी? इब कै ग्यारस देवठणी नै करवा दे सगाई री, अगले साल नवरात्यां में तेरी कर दूंगी कढ़ाई री, अगले साल नवरात्यां में तेरी कर दूंगी कढ़ाई री, अगले साल नवरात्यां में तेरी कर दूंगी कढ़ाई री। के माँ, देवठणी ग्यारस कौण कौण समझै है? सारे। बेरा है? नहीं बेरा? दिवाली बाद में आया करै, सारियां नै बेरा है। और के बोली? सर पे लोटा धर के नै कद, सर पे लोटा धर के आपणे नई बहू आवै, आपां गृह प्रवेश करावां, अर सिर पर लोटा धरया करां ना, पीपल भी गाड्या करां। यानी के कुआरे छोरयां का तो बिचारां का इसा हाल हो रहा है, चेजी करया बाद में टोरड़े नी बच जाया करै। न्यू हांडै है, कदे न्यू नै अर कदे न्यू नै। तो ताली बजा के, हे री गठजोड़े की जात बोल दी, गैल बहू नै ल्याऊंगी। गठजोड़े की जात बोल दी, गैल बहू नै ल्याऊंगी। और नंबर 3 पे के कहण लागी, न्यू बोली, माँ, तू तो जो तेरे भक्त है, सबकी मन की बात जाण ले है, मेरी नहीं जाणी इब लग। और न्यू बोली, तू इतनी जाणी जाण है, सबका मन की बात जाणन आली, लेकिन मेरी बात इब तक नहीं पिछाणी। न्यू बोली, माँ, आज मेरी बात सुन ले कान खोल के। के कहण लागी? मनसा पूरी करणे आली। ताली बजा के भाई। के बेरा अपणे कारण किसका भला हो जा, के बेरा किसकी अरदास सुणी जा और किस भाई का घर बस जा। मनसा पूरी करणे आली, तू ही चंडका काली री, वारे न्यारे कर दे री मैया, तेरे हाथ में ताली री। वारे न्यारे कर दे मैया, तेरे हाथ में ताली री। तेरे मनसा पूरी करणे आली, तू ही चंडका काली री। वारे न्यारे कर दे मैया, तेरे हाथ में ताली री। वारे न्यारे कर दे री मैया, तेरे हाथ में ताली री। और के कहण लागी? सब तै पहलम तेरी चूंदड़ी, सब तै पहलम तेरी चूंदड़ी, समधी पे मंगवाऊंगी। के माँ, अगर मेरा भोलिए का ब्याह हो जा, तो सब तै पहला तेरी चूंदड़ी और मेरा समधी पे मंगवा दूंगी। और के कहण लागी? हे री गठजोड़े की जात बोल दी, गैल बहू नै ल्याऊंगी। गठजोड़े की जात बोल दी, गैल बहू नै ल्याऊंगी। और लास्ट में के कहण लागी? बोली, मेरी इच्छा पूरी हो जाएगी माँ, जद मैं तेरा एक बहुत बड़ा विशाल जागरण भी करवाऊंगी और धुर आऊंगी तेरे दर्शन करण के। बोली, धुर की टिकट करा दूं री माँ, तेरे दर्शन करणे आवांगे। किरसन लाल ब्राह्मण पे तेरा जागरण करवावांगे। हाँ, किरसन लाल ब्राह्मण पे तेरा जागरण करवावांगे। धुर की टिकट कराऊं री माँ, तेरे दर्शन करणे आवांगे। किरसन लाल ब्राह्मण पे तेरा जागरण करवावांगे। अरे किरसन लाल ब्राह्मण पे तेरा जागरण करवावांगे। और के बोले? भेंट खुशी में गावांगे हम, भेंट खुशी में गावांगे हम, तेरी टहल बजाऊंगी। इब न्यू बताओ, यो भजन किस किस नै बढ़िया लाग्या है? आपनै तो बेटा लाग्या है, तू तो मेरा वोट पक्का है। सारी जणी और सारे जणे हाथ ठा ल्यो। और यो मतलब मेरे भजन की अंतिम लाइन है, इसके बाद बाबा की पावन आरती। सारी जणी ताड़ी बजा के के कहवांगी? हे री गठजोड़े की जात बोल दी, गैल बहू नै ल्याऊंगी।